कपुरी क मोटो ख गाई गोडे ग घर जस्तो घ नाका दोब्लिङ चरी चुच्चे छ छाते छ डाडु झ खुट्टी झार्यो झ गोरी सिङ्ग्याय काट्यो ट कण्ठ मिलायो ठ डाङडुङ्ग्या ड कुकुर पुर्से ढ तिनदारके अण कोदाली पाते त गोरुमुखा थ दैली द कादलौरी ध नेउरी मुन्टी न पाटी प छोरी बोक्यो फ बाटुलो ब भकारी भ राम्रो म बुढो य खामेर हात भाँच्यो ल तल थोप्ली व मोटो स पेट चिर्यो स पातलो स दुई गोडे ह छेत्री छे त्रिशूल त्र